बोला बोला छठी मैया की। असुलेनी छठ हम उठाई भूखले दिन कैसे कटाई। असुलेनी छठ हम उठाई भूखले दिन कैसे कटाई। बारा जारे जरता देह भूखे बहरता, बारा जारे जरता देह भूखे बहरता। सजी और कपौख रउआ फोरे फोरे भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। भखल घाट पके कोसी भरब बनी आचरा टानी टेनुआ नचब बनी। हमरो छठी माई सफल कैली आशा जाई अरग पबटवनी बतासा। भखल घाट पके कोसी भरब बनी आचरा टानी टेनुआ नचब बनी। हमरो छठी माई सफल कैली आशा जाई अलग पबटवनी बतासा। लगे छठी माई के जाई हम कोइनी गोहराई, लगे छठी माई के जाई हम कोइनी गोहराई। लेली हाथावा में केला रउआ जोरे जोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। भखल घाट पके कोसी भरब बनी आचरा टानी टेनुआ नचब बनी। हमरो छठी माई सफल कैली आशा जाई अरग पबटवनी बतासा। भखल घाट पके कोसी भरब बनी आचरा टानी टेनुआ नचब बनी। हमरो छठी माई सफल कैली आशा जाई अरग पबटवनी बतासा। लगे छठी माई के जाई हम कोइनी गोहराई, लगे छठी माई के जाई हम कोइनी गोहराई। लेली हाथावा में केला रउआ जोरे जोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर। अमलेश विपिन करे माई से बिनतिया, रंजन रावना गावे छठी माई के गीतिया। घाटे घाटे होता धूम धड़ाका, लइका जवान सब छोड़े बम पड़ाका। अमलेश विपिन करे माई से बिनतिया, रंजन रावना गावे छठी माई के गीतिया। घाटे घाटे होता धूम धड़ाका, लइका जवान सब छोड़े बम पड़ाका। अब भइल बा सबेर रउआ करी नया बेर, अब भइल बा सबेर रउआ करी नया बेर। दिया बारी दहलाई बेरा फोरे फोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे। उठी न देवरे रउआ भोरे भोरे लेके चली घाटे दौड़ा गोरे गोरे।
रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर।